शिवे सर्वाशाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते सर्वदा सर्वकार्येषु येषां हृदये सुत भगवान् मङ्गलाचरणं तदेव लग्नं सुदरं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीदेवलाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयेषां विदुषामृतजनार्दनः विनायकं गुरुं वानं ब्रह्म विष्णुमहेश्वरं सरस्वती प्रणम्यात् सर्वकारसिद्ध्यर्थं पूज्य सरासरि सर्वज्ञ तस्मै गणाधिपतिर्मा सर्वेश्वरमकार्षतस्य देवादिशन्तुनसिद्धिं ब्रह्मेशानो जनार्दनः सङ्कल्पं कुर्यात् now we are doing sankalpa श्रीमद्भगवद्गीता विष्णुराज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणि विष्णुपते श्री श्वेतवाराः कल्पे वैवस्वत् अष्टाविंशतितमे कलियुगे कलिप्रथम चरणे भारतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपदण्डकारण्यदेशे गोदावर्यात्तरतिरकुन्दा नदी समीपे श्रीनवग्रह मन्दिरस्थित अस्मिन् वर्तमाने च दिवांशके विरोधि नाम स विकृति नाम संवत्सरेयोत्तरायणे कृष्णऋतुमः मङ्गलऋतुमाधानं मासोत्तमे मासे द्वितीय वैशाखमासे शुभे पक्षे कृष्णपक्षेन्द्रावासरावासरस्तु भृगुवासर आद्य दिवस नक्षत्रे अनुराधा दिवस नक्षत्रे वृश्चिक राशि स्थिते श्री चंद्रे मेष राशि स्थिते श्री सूर्य कुंभ राशि स्थिते श्री देवराज गुरु विशेषे शुग्रह श्वेता राशि स्थान स्थिते श्री स्वयं ग्रह गुणगण विशेष विशिष्टां शुभ पुण्यतव हरितस्य गोत्रोत्पन्न लोके शर्मं ब्राह्मणतोर शिव गोत्रोत्पन्न बालकं शिवलिंगं नामने यजमानस्य आत्मनः श्रुति स्मृति प्राणत्व वेदोक्तपन्न बलप्राप्त्यर्थं वा तस्य सकलकुटुम्बानां सह परिवाराणां क्षेमस्थैर्यायु आरोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं समस्तमङ्गलकार्यसिद्ध्यर्थं समस्तपीडानिवारणार्थं वा पूर्वसङ्कल्पितकार्यवृत्त्यर्थं तस्य दाम्पत्यजीवनामध्ये शीघ्रमधुरता प्राप्त्यर्थं समस्तप्रकारेण दाम्पत्यजीवनामध्ये कलह आदि समस्तदोषशान्त्यर्थं वा शीघ्रमिलनकरणार्थं तथा तस्य जन्मकुण्डल्यां वर्षकुण्डलां तथा तस्य भार्यस्य जन्मकुण्डल्यां वर्षकुण्डल्याम् अशुभस्थानस्थिते क्रूरग्रहदोषशान्त्यर्थं पापकर्तरि दोषशान्त्यर्थं सप्तमस्थानस्थिते क्रूरग्रहदोषशान्त्यर्थं वा श्रीपञ्चमुखीमहादेवता प्रीत्यर्थं वा आद्य दिवसः दुग्धमिश्रित जल्लार्यां रुद्राभिषेककर्महं करिष्ये कारयिष्ये च तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपतिस्मरणमावाद्यवतानं स्मरणमां करिष्ये कारयिष्ये च ॐ यज्जागृतो दूरमुदयति देवं तदसुप्ततदति दूरङ्गं ज्योतिषां ज्योतिरेकन्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु संकल्प has been complete